अस्सलाम वालेकुम नाज़रीन तो वुचान चूंकि दाछी गाम वनकस एंट्री कर यथ वीडियोस मज हाव बह कह जाए तम दाछी गामस मज योत मतलब कह विजिट कर या सपोज कर कम कम चीज़ गसन योर पे परमिशन तन जरूरी परमिशन बगैर योर अलाउड कह तथ बारस मज कर बह तुम कत बे हाव तुम बाकी जाए अंदर मतलब खास कह तिथ चीज़ वुचन लायक योर मतलब आम इंसान तक अगर वीडियोस पे कह नो वाइल्ड लाइफ मंजूर मेन चैनल यह ग सब्सक्राइब कर पेज त फॉलो कर चलो तुम पकू तुम सत तो तुम वो एंट्री यपर पगह नेशनल एनिमल हांगुन बेस एंट्री ग अगर कंस योर विजिट कर एंट्री ग बाकी वो तुम बाकी पिक्चर्स लगे चाहे बियर या लिपर्ड बाकी एरिया ज्यादा खौफनाक वो एरिया कूत खौफनाक कूत गनर दाछी गाम खौफ गसान वनकस कुलन पे तथ पान वन कह मगर कूत खौफनाक एरिया वनकस तथ वन फिशरीज फार्म जिस दाछी गामस मज खास जाय वुचन वुचान दाछी गामस मज खास जाय फिशरीज फार्म यह मतलब असल खूबसूरत अंदर ये थ्रोट गाड़ तो चलो तुम वो बह क्या अंदर तुम वो तुम रूजू वीडियोस पे तुम गो खुश गम गाड़ वुचित चूंकि तुम वो यह गो सह ट्रक फार्म फिश फार्म इस दाछी गाम एरिया मज तुम ये मज कचा खूबसूरत गाड़ फार्मिंग ये कर लक्च गाड़ अत जाल अमो अमी मूजूब पे थोमुत चूंकि अत मा यी कह बर्ड पेट किन सह हेमन मतलब अटैक कर खेत अम मूजूब अत मज थोमुत यमो यह जाल पे पतन नेरान अम मज ये मज थोड़ा बजे पहन ये थोमुत थोड़ा जाल बाकी अगर अप कहें खाली खाली वनकस थोड़ा बज बज ग पे शिफ्ट करान बाकियन ट्रचन मज करान शिफ्ट तुम वो ये मज कूत्या ट्रच बज कि ब्रीडिंग खतर थामच गाड़ ट्रच 5-10 ट्रच बन अमी मूजूबन कि यमन अलग अलग वैरायटी ये मज यपर कह मतलब यम ट्रच बन ये मज जाल वाल बाकी वो तुम टॉप सोरे यह सोरे दाछी गाम एरिया ये मज खास कह जाए पंजगुमा बेकिस जाए अत वन राजनर वन अत मुहर खा अत मज वन मतलब यम एरिया वो बैक साइडस अपर गसान बैक साइड अपर हेकान वात मिसाल के तौर पर टारसन वारसन खसान यपर यह तीचा खूबसूरत वन बेकिस जाए करो कोशिश अगर तथ जाए पे हांगुल वनकस मौजूद वनकस वन अपर दाछी गाम ये मज अगर कह कुन सात विजिट कर ओकुन या मतलब चक्रस ये मज स्पीड थी 20 किलोमीटर पर आवर बे मज हारन वारन योर अलाउड हारन कर क्या दक्षिण तोर जानवर यह जानवरों सत एरिया मज हांगुल खास हावो तुम बाकी बाकी जाए दाछी गामस मज
अमि सो तुम गाइडेंस जरूरत कहें तुम रोजो वनान हांगल क्रॉसिंग पॉइंट आसान हांगल मतलब ये तुम विजिट करान तो ये हाव बह तुह यह जाय अगर अल्लाह ताला सद तरफ कह किस्मत तो करो कोशिश अगर कुन जाय हांगुल तो करो कोशिश तुह सह हावनस बह अल्लाह ताला अथ करो सन कोशिश आसान तुम कूता गुन ये जंगल कि ये मज वनकस कुल बसान मतलब हकमती वनकस पान वान कह मगर तुम वो मतलब कूचा पैनर जंगलस मज अथ मज हांगल बेहान तुह हाव बह सह पॉइंट कि पकान तुकन नीरो तुम रूजो वीडियोस पे अगर कह नई दोस ये शड तन अमी खतर अत मज कह नफर ये पॉइंट खास तुम बाच बनाम तो सुबह टाइम त्रावान अत कह मतलब लेबर्स योर कह मुलाजिम वाइल्ड लाइफ तरफ तो त्रावान बाच इहदी खतर कश्मीरी विलो तमुक पान बैट बनान तमुक पान यह त्रावान हांगलन सुबह मॉर्निंग टाइमस मज तो हाव कित त्रावान तह यह सह पॉइंट तुम वुचान कि पे वनान बाच यम त्रावान मतलब मॉर्निंग टाइमस मज त्रावान ये पॉइंटस पे तो यह सह पॉइंट ये हांगुल आसान सुबह टाइम ये सारी खेन खुरदानी खेन नेशनल पार्क दाची गाम तो अत मज पॉइंटस पे ज्यादा आसान मतलब सुबह टाइम मॉर्निंग टाइमस मज पे थावान त्रत बाच ये मतलब रेस्क्यू आसान ऑपरेशन खतर नफर कह तमुक तो यह सोरे जंगल यह 141 किलोमीटर स्क्वायर यह दाची गाम एरिया टोटलस मज तुम करो पन्ने जाय हिसाब 141 किलोमीटर स्क्वायर कूता बोड़ एरिया अत मज जानवर यथ मज लंगूर तसान यथ मज मनकी यथ मज जानवर डेर यथ मज लिपर्ड यथ मज नाइट विजन कैमरा लगित यह वो तुम ठ 10 थावान कैमरा अमी मूजूब थावान लगित चूंकि ये खेन खुरदानी त्रावान सोचान अत मज गम कैप्चर उहुंद मतलब कत्या हुरियामत ज्यादा तदाद कूता वोत पतमे वरी खत कूता तदाद मतलब यह ज्यादा तमी मूजूब नाइट विजन कैमरा थावान यह वो तुम त्रावान मिसाल साल्ट यह त्रावान हांगल वनकस मौजूद कह अलबत्ता तुम वो मतलब तमो ये कोर्मुत यह पेशाब यानी कि वो सा यह मौजूद कह दो ब्रो मगर गोमुक मतलब गो ये तेल हांगल ये ट्री यह ओक ट्री यह यानी कि यमिस कशिर पे वनान हापुत हसा खेवान मोहन गूड़ तो पे शोंगान 6 रेतन यथ पे कह फ्रूट्स रेत काल बोड़ आसान यह कुल तुम वो यह बोन हिंद शेप मज अत तुम जलगोज हिश तो यम हापुत ज्यादा करान पसंद या मुनकी तम